लो जी, राम राम भाई सारा ने। आज मैंने अपना नया यूट्यूब चैनल बना लिया है, जिस पर व्लॉग अपलोड किया करूँगी मैं डेली। देसी छोरी व्लॉग का नाम से चैनल बना लिया है। तो जिस तरह आप मन्ने इंस्टाग्राम पर सपोर्ट करया करो, उससे भी ज़्यादा मन्ने अड़े यूट्यूब पर सपोर्ट की ज़्यादा ज़रूरत है। जितना हो सके आपने मेरे ते सपोर्ट करना है, अपना प्यार बनाए रखना। तो आज है 5 मई और टाइम हो रहा है 6:30 का। तो अब तो मैंने अपने व्लॉग की स्टार्टिंग करी है। व्लॉग शुरू तो कर दिया, लेकिन ये मन्ने नू नहीं बेरा कि कुकर बनाऊंगी, कुकर एडिट करूंगी, कुकर के किस तरह के करूंगी। धीरे धीरे मैं सीखण लाग रही हूँ सारा। देखो, एकदम में तो परफेक्ट कोई भी ना होवे, धीरे धीरे सारा हो जा है अलग अलग। तो किमे नहीं सोचा था व्लॉग व्लॉग बनाने के बारे में, लेकिन बहुत सारे कमेंट आया करें इंस्टा पर भी, रील पर भी, कि आप व्लॉग शुरू कर दो, हम आपका व्लॉग देखांगे यूट्यूब पर। तो इतना मन्ने ज़्यादा टाइम भी कोनी व्लॉग खातर, उसमें पूरा दिन चाहिए है, एडिटिंग खातर भी टाइम चाहिए है, पूरा दिन खुंड जावे है। साथ साथ मैं तैयारी भी करूँ हूँ, पढ़ूँ भी हूँ और जॉब भी करूँ हूँ, तो उसमें मन्ने इतना टाइम कोन मिल पावे। लेकिन जैसा भी बनेगा, जिस तरह भी बनेगा, छोटा मोटा जिसा भी बनेगा, उसे बनाया करूँगी मैं, लगभग डेली बनाया करूँगी। अगर तुम फर्स्ट व्लॉग ने प्यार दोगे ना, तो ये अगला बनाऊँगी, ना फिर अगला बनाने का फ़ायदा भी क्या है। तो इस व्लॉग ने बहुत सारा प्यार दियो तमे और आगे आगे बना रहियो। मेरी किस तरह की लाइफ है, क्यूकर मैं रहा करूँ हूँ, कित रहा करूँ हूँ, किसा मेरा डेली रूटीन होवे है, आपने सारा बेरा पाटदा जाओगा इस व्लॉग में, तो आगे आगे बने रहियो। थोड़ी सी हिचकिचाहट सी फील होवे है बोलण में, लेकिन आज पहला है ना, तो धीरे धीरे आदत हो जाओगी। एकदम में तो कोई भी परफेक्ट नहीं होता, धीरे धीरे सीख जाऊंगी मैं बोलना भी। कुकर के बोल्या करे हैं, कुकर समझाया करे हैं, कुकर एक्सप्लेन करया करे हैं सारी चीज़, तो मैं भी सीख जाऊंगी धीरे धीरे। वैसे व्लॉग बनाने का मेरा कोई मोटिव तो नहीं था, लेकिन बहुत सारे जद मन्ने जो काकी ताई जो मिले हैं ना, मन्ने वे नू कहा करें कि इंस्टा तो हम चलांदी कोनी और हम तेरी वीडियो ऐसे देख नहीं सकती, तो कहा करें कि यूट्यूब पर बनाना शुरू कर दे। तो उस टाइप ते मैंने सोचा कि हाँ, थोड़ा मोटा शुरू कर दूंगी ना, तो ये है ना, उड़े देख भी लेवांगी जाके। इंस्टा तो सबके फ़ोन में होता भी नहीं और यूट्यूब तो सबको हुआ है, तो उड़े देख लेवांगी जाके। जद मैंने सोचा कि शुरू कर देना चाहिए, तो मैंने आज तो अपना व्लॉग शुरू कर दिया है। आप प्यार बनाए रखियो अपना। एक बात और बोलूँगी, जिस तरह इंस्टा पर मैंने पूरे कपड़ा में और सब तरीके से वीडियो बनाई है, वैसे ही वीडियो यूट्यूब पर आवेंगी। तो जिसमें मतलब कोई भी इस टाइप के वर्डिंग यूज़ नहीं करी जाओगी, जिससे मतलब किसी ने ठेस पहुँचे, या फिर कोई इसी चीज़ नहीं दिखाऊंगी जिससे थोड़ा अजीब फील हो किसी देखणिए ने। और सबसे ज़्यादा ज़रूरी बात ये है कि यहाँ पर मन्ने सपोर्ट की बहुत ज़्यादा ज़रूरत है, क्यों अब नया चैनल है और इबे स्टार्ट करया है, तो जितना हो सके ना उतना ज़्यादा सपोर्ट करियो, वीडियो ने शेयर करियो, लाइक करियो और सब्सक्राइब करवाइयो बहुत सारे, जितना हो सके उतना। और व्लॉग तो सारे ने देखना ही है, इंटरेस्टिंग बनाऊँगी, मतलब मज़ा आओगा वीडियो देखने में, तो सपोर्ट करियो सारे मिलके। Thank you. तो सबसे पहला मैं मेरे बारे में बता दूँ, मेरा नाम है रीना जांगड़ा। इंस्टा पर मैं 1.5 साल से एक्टिव हूँ, लगभग 65,000 मेरे फॉलोवर हैं। और वहाँ से ही मैंने थोड़ा सा वो मोटिवेशन मिला है कि मैंने यूट्यूब पर भी चैनल स्टार्ट करना चाहिए, इसलिए मैंने चैनल बनाया है। वहाँ आपका सपोर्ट देख के मेरे को लगा कि आप यहाँ पे भी सपोर्ट करोगे, इसलिए चैनल बना लिया है। अब व्लॉग आएंगे आप डेली यहाँ पर, देसी व्लॉग, जैसी मैं हूँ, मेरी लाइफ है, वैसे व्लॉग आएंगे। अब मैं मेरी फैमिली के बारे में बता दूँ, मैं मिडिल क्लास तो नहीं कह सकती, मैं बिल्कुल पुअर फैमिली तो बिलोंग करूँ हूँ, जिसमें हम चार जने हैं। मैं हूँ, मेरा भाई है, माँ है, पापा है, चार जने हाँ, दादा है। तो इब आप आगे आगे बने रहियो मेरे व्लॉग में, पूरा दिन का रूटीन किसा रहोगा आप देखते रहियो मेरे साथ साथ, ठीक है? आप बने रहो आगे आगे। ये मैं थमने मिलवा दूँ मेरी माता तै। ये है मेरी माँ। लगभग अब टाइम हो गया है 7:30 का, तो जो 8 बजे म्हारा चा बण्या करदी, इब सी वा बंद हो रही है, क्योंकि म्हारा ले रखे बेलगिरी, तो सारे जूस पी लेवे हैं, तो 8 बजे वाली चा बंद हो रही है। एक हफ्ता हो गया लगभग, सारे जने जूस पी लेवे हैं इस टाइम, मेरी माँ बना लिया करे है। यो जूस हम एक तो हाथ तो बनाया करे मेरी माँ, मिक्सी में कोन बनांदे हम यो, क्योंकि इसमें बीज होवे हैं तो ये फूट जावे हैं मिक्सी में, तो सारे जने उसे तो हाथ तो बनाए डाई पी लिया करा। एक यो है मेरा भाई, जिसने देश दुनिया की कोई खबर नहीं, इसने सिर्फ और सिर्फ अपने ऐश तो मतलब है। इसकी नींद पूरी होनी चाहिए, देश दुनिया किमे करो जी, इसका कोई मतलब कोनी। जूस पी लिया इसने एक मग्गा, फिर आराम तै फिर सो गया। कोई फर्क कोन पड़ता दुनिया के करै है के नहीं। इब इसने हम नू कहा ना कि उठ ले तो ना, 10 मिनट और, इसका यो जवाब रहे हमेशा। बाकी उठ जाएगा ले 10 मिनट में इब तो। साथ साथ मेरी माँ भी इसने सुनान लग रही है, तू ओड सारा हो गया, तने कद अक्कल आवेगी। लेकिन इसके सारी ऊपर के जा, इसका कोई फर्क कोन पड़ता। सही बोली जाओ, इसका क्या है। इसने जगावै थी फिर वहाँ को, "उठ ले, उठ ले।" अब ये आ गए थे मेरे दादा। दादी मेरी 2018 में एक्सपायर हो गई थी, अब सिर्फ दादा दादा बचे हैं। तो दादा इस टाइम आ जाया करे सुबह सुबह। दादा ने बेरा है कि दिन में तो बालक घर ही रहंदे कोन, तो सुबह थोड़ा जल्दी आ जावे है। सारा बैठ के जावे, बतला के जावे थोड़ी देर, तो इनका भी थोड़ा जी राजी हो जा है, गेल गेल म्हारा भी हो जा है। फिर माँ ने बेरा था कि तेरे दादा आने वाला है, तो पहले ही मेरी माँ ने जूस रख दिया था दादा का, कि आने वाला है तो पी लेगा आके। टाइम हो रहा है लगभग 8:30 का। मैं आई हूँ गां ने पानी प्यान ने। पानी प्या के इसने जाऊंगी मैं घर ने, घर ने जाके जाऊंगी तोशाम। गाय ने तो पानी प्या दिया था, अब इसने प्याऊंगी बाल्टी में ल्याके, वो गेल रहा उसने। उसने एक बार खोले पाछे वो बाहर भाज जा है, तो बाल्टी ते ही प्याना पड़ेगा उसने पानी, उसका आगे धर के आऊंगी उड़े। इसने भी पानी धर दिया, बट इसके तो नखरे खत्म कोनी होवे। पीवेगा तो पी लेगा, बाकी सारा दिन आड़े बंध्या रहेगा यो। फिर मैं जाऊँ घर ने, आड़े का काम कंप्लीट कर दिया। थोड़ी देर में मेरी माँ आ जाएगी, जो गोबर गाबर थापना होगा वो थाप देगी आके मेरी माँ। इब तोशाम जान खातर भी मैं लेट हूँ, जाके कपड़े चेंज करूँगी और नहा तो मैं सुबह ही ली थी, जाके कपड़े चेंज करूँगी और रोटी लाई, रोटी खाऊँगी और तोशाम जाऊँगी। घर ने आई तो मेरी माँ बारना के बारी काढन लाग रही थी। इब 2-3 दिन तो आंधी चाल रही है ना कसूती, तो उसके कारण एक तो आंधी हो जाए, आंधी ते सारा मिट्टी मिट्टी हो जावे है। तो माँ वा सोरण के लाग रही थी, मैं कहूँ थी, "माँ रोटी बना ले, चल तावली ही, हमने लेट होने लाग रही।" फिर पाछे मेरी माँ भीतर ना आकर रोटी बनाने लगी। आड़े मैं खावन लागी थी, मैं और मेरा भाई हम कट्ठे खाया करां दोनों, तो हम दोनों रोटी खान लागे थे आड़े। इब सी के 4-5 दिन हो गए मेरी माँ चूल्हे पे रोटी बनावे है लगभग। तो चूल्हे की रोटी एक तो खाण में मतलब अलग ही स्वाद आवे, तो हम चूल्हे की खाया करां। फिर हम दोनों भाण भाई लाग गए थे रोटी खाण ने। एक एक कोप ले लिए लासी राबड़ी के हमने दोनों ने, और मिर्च फ्राई कर राखी थी, ये ले ली। सब्जी म्हारा एक टाइम बण्या करे है शाम शाम ने, तो दिन में हम हरी मिर्ची या फिर अचार के साथ ही रोटी खाया करें। प्लाट से घर ना आती मैं तैयार हो गई हूँ ऑफिस खातर। सिंपल सा सूट पहना है बस एक, नहा तो मैं सुबह ही ली थी, बस कपड़े चेंज करे हैं और बाल बाए हैं, बस ये मैं जाऊँगी ऑफिस में। फिर मैं आपने मिलूँगी सही 6 बजे मिलूँगी, 6 बजे आऊँगी मैं घर में। तो इसके बाद का व्लॉग आपने, इसके बाद की क्लिप आपने 6 बजे की मिलेगी। और ये है मेरे गांव का सरकारी स्कूल, जेड़ा मैंने छठी क्लास से लेके प्लस 2 क्लास तक पढ़ाई करी है। साथ साथ लगातार अंजू के फ़ोन आने लग रहे थे इस फ़ोन पर कि आजा आजा, तावली सी बस लिकड़न हो रही है। लेकिन जब मैं बस स्टैंड पर पहुंची तो बस जा चुकी थी। और या इतनी शांत स्वभाव तो बैठी, इसने मेरे ते देखी नहीं, इतनी चौंक के पड़ी है कि तू पहली आ जा तो बस कोन लिकड़र। अब टाइम हो गया था लगभग 12:45 का, तो शाम में अचानक तो ही एकदम तो बारिश होनी शुरू हो गई थी, बहुत तेज। ले लूँ के? व्लॉग में बनाऊंगी। हमें ना बारिश आज। अब टाइम हो गया था लगभग 6:30 बजे का। मैं आ गई फिर तो प्लाट में। घर ही गई थी नू तो, पहले तो घर ही गई थी, फिर मैं नू देखण लागी कि मेरी माँ है कोनी, माँ थी कोनी, फिर मैं उल्टी प्लाट में ही आ गई। प्लाट में आके देखा तो आड़े भी कोनी, बेरा कोनी कित जा रही, के तो अगले प्लाट में जा रही होगी, और ना शायद और जा रही होगी किते का। हाँ, आगे चालू तो गई, फिर मेरी माँ की बाट देखूँ हूँ। आ गई मेरी माँ, ये देखो वो आ गई। के ले आई बेरा कोनी। मन्ने तो कई देर होगी बाट देखदी। ये आ गई। कई देर होगी तेरी बाट देखदी आणी। इब मन्ने ही न्यू कह के छोड़ दे इस फोन ने, तो और किमे काम का हाथ ला ले। आप तो जी ना आ रही है गर्मी का, मैं सारा दिन लाग रही थी जिद। इब औरां पर भी गुस्सा चढ़ा है। इनने मेरी भाभी है जो बातां लगा रखी ही। इनने देख लो, तासला गोबर का, क्यां का तासला ले ही खड़ी है, अड़े बोझ लाग रहा है, फिर भी बतलाण का खड़ी लाग रही है दोनों सासू बहू। चलो सही है, बाकी बतलांदी बतलांदी बोझ कोन लागे, लाग गिरेंगे इतने। फिर माँ सही है। लागी थी गां ने छानी, डांगरां ने नीरण का टेम हो रहा था। नीर तो पहली गई थी, दूध काढण का टेम हो रहा है, तो दोबारा छानी गेर के उसमें चाट चूट मिला के फिर दूध काढेगी। ये मेरी माँ ने छानी गेर दी थी गां के आगे और चाट मिलावे थी। चाट थोड़ा गर्म था तो इसमें थोड़ा ठंडा पानी मिलाया है और इसने थोड़ा सा सिला के और फिर मिलावेगी गां के। या इतनी थोड़ा ये करा है, इसका इतनी तावल लाग रही है खाण की। फिर चाट में थोड़ा पानी मिला के इसने ठंडा करके फिर इसका मिलाया है और फिर दूध काढण बैठेगी। बाकी म्हारी गाय सूधी बहुत है भाई, किम्मे भी कोन कह भाई, इतनी सूधी है। मामची सारा दिन इसके पैरां में पड़े रहो, लेकिन या जब लात भी कोन भिड़ावे किसे के, इतनी सूधी गाय है। फिर मेरी माँ ने इसके चाट चूट मिला दिया था जमा सारा, तासला का पूंछ के भी मिला दिया था इसका। फिर चाट चूट मिला के मेरी माँ दूध काढण लाग गई थी। फिर मैं कह दी, मखा ले माँ तू दूध काढ ले, इतने मैं बैठूँ परले नाके जाके। मैं इतने परण चली गई थी, माँ ने दूध काढ लिया था। फिर दूध दाध काढ कूढ के मामी घर ने आए, इतने 7:15, 7:15 तो ऊपर हो गए थे। फिर मामी घर ही आ गए। मेरी माँ ने रोटी राटी बनाई, इतने मैंने वीडियो की एडिटिंग का काम करा थोड़ा बहुत। रोटी बना रखी है, चूल्हे पर रोटी बनाई थी और सब्जी बना रखी है, प्याज टमाटर और इसमें और के डाल रखे, भुजिया डाल रखी शायद। और यो लासी राबड़ी का कोप ले रहा है। आज यो एकला खाण लाग रही थी, मैं काम का लाग रही थी। फिर मन थोड़ी देर पाछे मन्ने रोटी खाई, सब्जी ले ली थी, रोटी ले ली थी। फिर मैं भी खाण बैठ गई थी। मन्ने भी बहुत तेज, फिर मैं भी खाण लाग गई थी। तो अब टाइम हो गया था लगभग 8:30 का और व्लॉग ने एंड करण का टाइम आ गया था। व्लॉग एंड करण तै पहली मैं तमने एक ज़रूरी बात और कर लूँ थारे साथ। तो व्लॉग तो हमने देख लिया होगा, अगर बढ़िया लग गया हो तो लाइक कर दियो, कमेंट कर दियो बढ़िया बढ़िया, और शेयर कर दियो वीडियो ने, और सब्सक्राइब करना तो जमा भी ना भूलियो। और थारा कोई सवाल जवाब होवे तो कमेंट में बता दियो, जो मैं अगली वीडियो में तमने आंसर कर दूँगी। और तो आगे आगे सपोर्ट बनाए राखियो सारे व्लॉग ने, तो ही मैं बढ़िया बढ़िया व्लॉग लेके आऊँगी। और इस व्लॉग के कमेंट में नू ज़रूर बता दियो कि किसा का लाग्या है व्लॉग, ताकि मैं दूसरा और भी बढ़िया बनाऊँ व्लॉग, ठीक है? तो thank you.